पुनल बंबोर मथे करे सी पंहिंजे भाइरनि खे सुञाणे वरितो। सॼे बंबोर जे शहर में ॻाल्हि हली वई। जर पुनल जा ॼाणी ऐं पुनल जा दोस्त अहिड़ा कया आहिनि, एॾा मोती सरगस में उछला अथनि जो बंबोर जो शहर सॼो मालामाल थी वियो आहे। सॼे बंबोर में ॻाल्हि हली त ससी ज़रूर ॻाल्हि ॿुधी हूंदी। ससी बि ॻाल्हि ॿुधी हुई, से कहिड़ी न ख़ुशि थी हूंदी। अहिड़ा मुंहिंजे पुनल जा के दोस्त आहिनि जिन सॼे शहर खे मालामाल करे छॾियो आहे। चल जौलती चवे त के चऊं आयम काफ़िलो, ओ के चऊं आयो तम काफ़िलो, मुंहिंजो साथ धणी सरवान वार वढे वागू कयां, वार वॾे वागू कयां ऐं पवां हूं त पलाण। हाणे जहिड़ो पुनल पाण तहिड़ी शिकायत न बि साठ जी। पुनल लाऊं लही अची पंहिंजे ॿारनि सां मिलियो आहे। ॿारनि हक़ीक़त ॿुधाए सैदा पुनल, असांखे बाबे साईं जो हुकुम अहिड़ो आहे जो तोखे हलणो पवंदो असां सां गॾिजी। छो त पुनल बादशाह जे पीउ आरीजाम बादशाह पंहिंजे पुटनि खे हुकुम अहिड़ो कयो हो त मूंखे शहज़ादो पंहिंजो पुटु पुनल आणे ॾियो। मूं ख़बर ॿुधी आहे त बंबोर जे शहर में हिकु रवाजी औरत जो आशिक बणियो वेठो आहे। या मूंखे पुटु पंहिंजो आणे ॾियो पुनल, न त ही बि मुंहिंजे कम जा न आहियो, वापसि न अचिजो। चौदा पुनल बाबे साईं जो हुकुम सां गेड़ो आहे जो तोखे गॾिजी असां सां हलणो पवंदो। पुनल बादशाह चयो दादा हलां अवां सां ज़रूर थो, मगर आउं ससीअ खे पाण सां गॾु वठी हलंदुसि, छो त मुंहिंजी हू लॼ थी चुकी आहे। ऐं लॼ खे कीअं छॾे हलंदुसि। ॿारनि चयो दा अहिड़ो असांखे बाबे साईं जो हुकुम कोन्हे, मगर तोखे अकेले खे हलणो पवंदो। पुनल जवाब कयो त अकेलो पुनो मां सां न हलंदो। अकेलो कीअं तव्हां सां पुनो हलंदो? दिल में ख़्याल कयो त ही जवान ही न हलंदो। अदा पुनल भला यार तूं असां सां नथो जे हली, त राति जा 4 पहर ते वेही असां सां कचहरी कर, पोइ सुबुह जो असीं उहे हलिया वेंदासीं। अहिड़ो को नशो आंदऊं जो महफ़िल में पंहिंजे भाउ खे प्यारे नशे में गिरफ़्तार करे से पुनल खे वठी वेंदा रहिया। ससी वेचारी पुनल जो इंतज़ार कंदे कंदे निंड जो झूठो अची सेज ते चइजो तो पुनल अचे, जो तो पुनल अचे। तव्हांजो सुबुह थी वञो, अखि खणी खोले त न की पुनल सेज ते आयो आहे, न की जत मेहमान बि अङण ते आहिनि। फरियाद करण लॻी त वेठस काल वना, ओ वेठस काल वना, मुझे कपड़न लूं न लुड़ी। हिकिड़े ॾींहुं कपिड़ा नवां पाए माण्हू हेॾा होॾा हलंदो आहे त उहे कपिड़ा लुड़जी वेंदा आहिनि मिटीअ में। सरकनि खे चीड़ी अधो सेज तां हेठि बि कान लथी आहियां। हेठि काल वना मुझे कपड़न लूं मलुड़ी, माए में दी लतीफ़ चवे ॾिनम पाड़े चल पनाह। जिते पिड़ा ते घुमिया पुनल जा त न भेण न लाई थम बाह, फुरजी ऐं फ़क़ीर थियस ग़रीब रे गुनाह। पुठन जे पुठाया इन उठन जे पोयां हाड़ी अॼु मुंहिंजो मरण पुॼे थो। चोरी माई ससुरी तुंहिंजी माइटी कहिड़ी पुनल सां जो तोखे जत गॾु पाण सां वठी ईंदा। मुठी तुंहिंजी माइटी त का बि कान हुई, तुंहिंजी रुॻी 2 ॾींहंनि जी मोहबत हुई, पोइ तोखे जत कीअं गॾु पाण सां वठी ईंदा। ससुरी खे सरतन ताना महणा ॾिना। शहनशाह लतीफ़ तो चवे त मिड़ी मुध ॾे आयूं, मिड़ी मुध ॾे आयूं शर्तूं ऐं सहजा। हिकिड़ियूं शर्तियूं
सहजान नाले एक सोनारी जा बिल्कुल ससुई जी वेझी साहेली मिड़ी मुध दे आयूं सर तूं ऐं सहजा अल सफर कितत मिलनार हारे हो तहिया अल सफर कितत मिलनार हारे हो तहिया जो संग सुरातल मुस्तकीम तुझो आहे कोन अॻियां तोखे केची नींदा क्यारी मुठी जो तुझो नीह निफाकसी मुठी तोखे केची गॾु कीअं वठी ईंदा तुझो निफाकी नीह ओचितो लॻल हो हरचन केचड़ी अॼु मुंहिंजो ओचितो नीह कोन हो लॻल भला कॾहिं खां वठी तुंहिंजी पुनः सां मोहबत हुई मिट दड़ी चवई त जॾहिं कुन फयकून चई ओ जॾहिं कुन फयकून चई जो आराणी अरवाह अंग गही अंग गही लिखियो को मुंहिंजो मीसाका मन तलब शैन जदो जद उतो अली शाह अञा हिन हदीस जो आसरो मुयकिया पुनल जे पैगाम तां मुंहिंजो सी सदके साह अमी भेनर दुआ खिजा त मां न मेड़ाओ मुंहिंजो थिए हरचन के जहिड़ी अॼु अमी रुगी दुआ खिजो त मुंहिंजो पाणे मेलाप पुनः सां थी वेंदो हलियो हरचन जोड़ी माई ससुई असां तो क्या गई पे जलो तो परदेसन जी मोहब्बत न कर परदेसन जी छो तो मोहब्बत कई तो कान जी रसाई पूरी कान थी हुंदी या सिंगार पंहिंजे वास्ते अहिड़ा कोन के जो कोन वणे जतन खे कहिड़ी अॼु बड़ा इहे त कॾहिं कंहिंसां खो न थियो आहे जो रात जो शादी हुजे सुबुह जो घोट अंगण ते न हुजे जेकी मूं त ॾेरनि लाइ सेज विछाई हरचन के जी अॼु मूं ॾाढी रसाई वञी कई मूं त ॾेरनि लाइ सेज विछाई उहा साबित न थी ख़ुदि कमाई मूं ॾेरनि लाइ सेज विछाई वो साबित न पई कुझु कमाई ॾेरनि लाइ सेज विछाई साबित न पई थी कुझु कमाई ॾेरनि लाइ सेज विछाई वो केचन कैसा नाम नूर ओ केचन कैसा नाम नूर सूर सजन जा के सुनाया सूर सजन जा के सुनाया सूर सजन जा के सुनाया वो दिल पर विछड़ी खेड़ मजूर ओ ढोलन विछड़ी खेड़ मजूर सूर सजन जा के सुनाया सूर सजन जा के सुनाया सूर सजन जा सूर सजन जा के सुनाया ओ दिल पर विछड़ी खेड़ मजूर ओ ढोलन विछड़ी खेड़ मजूर सूर सजन जा के सुनाया सूर सजन जा के सजन चोरी माई सखी पंहिंजे वास्ते कहिड़ा कहिड़ा सिंगार कई भला सिंगार करियां ज़रूर उनखे वणी हा तोखे कीअं जत छॾे वञनि हा सचन खे जहिड़ी अॼु सिंगार ॾाढा कया रसायूं ॾाढियूं कयूं पर ॾेरनि खे उहे पिसंद कोन आयूं जेकी बैसर बूलो झूमक पातम बैसर बूलो झूमक बैसर बूलो झूमक पातम कहानी पातम में दड़ी लातम बैसर बूलो झूमक पातम बैसर बूलो झूमक पातम बाहरी पातम में दड़ी लातम बैसर बूलो झूमक पातम ओटी दपटियूं जा सबई
जेके सिंगार कयूं जे सूरज जे बराबर आहिनि ओ सींद पटू जा सभई सूर सूर सजण जा कंहिंखे सुनाया ओ सींद पटू जा सभई सूर ओ सींद पटू जा सभई सूर सूर सजण जा कंहिंखे सुनाया सूर सजण जा कंहिंखे ओ दिल पर विछड़ी थियण मजबूर डोलण विछड़ी थियण मजबूर सूर सजण जा कंहिंखे सुनाया सूर सजण जा कंहिंखे सुनाया मूंखे दिल पर विछड़ी थियण मजबूर सूर सजण जा कंहिंखे सुनाया सूर सजण जा कंहिंखे फर्दनि जे चिड़िया जूं बादशाह मकरान जो बादशाह मकरान जो मिसकीन हुयसि पंहिंजे पाण खां जेको न ॾाढो हूंदो आहे उन सां मोहबत रखबी त इहे ई हाल थींदा आहिनि हाणे फ़कीर साहिब ने जो कलाम आहे जे तो पान ॾाढनि सां नीह अड़ायम ओ साहिब ॾिना जीअं जंजल में पायम पान ॾाढनि सां नीह अड़ायम ओ साहिब ॾिना जीअं जंजल में पायम पान ॾाढनि सां नीह अड़ायम ओ चिपे करेलम चकना चूर ओ चिपे करेला चकना चूर सूर सजण जा कंहिंखे सुनाया सूर सजण जा कंहिंखे सुनाया मूंखे दिल भर विछड़ी थियण मजबूर डोलण विछड़ी थियण मजबूर सूर सजण जा कंहिंखे सुनाया सूर सजण जा कंहिंखे सुनाया ओ दिल भर विछड़ी थियण मजबूर डोलण विछड़ी थियण मजबूर सूर सजण जा कंहिंखे सुनाया सूर सजण जा कंहिंखे